माता की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। तपेश्वरी महाराज की जय। सब संतन की जय। देवानी देह दिला, मुदला हा गमविला। अरे, आपण खास भाग्यवान छा करतानी ना आपण ये मानव जन्मेर माई आये छा। अरे, आपण जर न जन्मेन जर आते ते असे सोहळा हेते कोनी। पुनरपि मरणम पुनरपि जन्मनम। आपण मरे करता न जन्मे करता आये छा। पण जे कार्य करेवाळा छ आणि जे मार्केटेर जो मनख्या जे वेचतो, तो अब काय वो काळ घेरलेर बाजार माय वत केरी काई चालेनी मारे प्यारे बंधूनो। आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चालेना। कवडाई विद्वान जरी रियो, तो मूर्ती केनी चुकू शकेनी। पण वो कसो के कवी कमी वेळेर माई चलेगो करतानी न आपणे अतरी हळहळ छ। हमारो वत जर आतो तिन्ही तांडेर माई सारी गजर करन आतो तो हमारो परमेरो मनख्या। आज 25-25 हजार हमारो सोबत रेते ते, तरी वरून मुंडो देतो तो। पण वर मूर्ती चलेगी, पण कमी वेळेर माई वो कीर्ती करन चलेगो, कीर्ती करन चलेगो। आओ, सेवालालेरी मंडी दकाना कोई करलो मोला रे। सेवालालेरी मंडी दकाना कोई करलो मोला रे। ए हीरालालेरी मंडी दकाना कोई करलो मोला रे। ए कोई करलो मोला दयाळू लीला करलो मोला रे। ए हीरालालेरी भवसागरेमा पाणी भरोसा हो मारो। ए भाई। ई सेवालालेर दकान लार मेलगो मारे प्यारे बंधूनो। हा। येन तराजूम लेन तोलो और मोल और किंमत हेऊ शकेनी। हा। करतानी काय केर छ? काय? ए बावालालेरी मंडी दकान। कोई करलो मोला रे। नको नको गुंतू माया जाळी, काळ आला जवळी गरसवया, काळाची उडी पडली तेव्हा, सोडविना तेव्हा माय बाप, सोडविना तेव्हा पाठीची बहीण, छेदाची कामिना दूर राहे. सेन संकट जरी पडगो मारे प्यारे बंधूनो, तो आपण निवार लिया. पण ये वातेन बंधन छेनी, बंधन छे. बंद कर नाको तो मी एकच भजन बोल करेंगे. हा, बोल, बोल, बोल. हा. बोल नी. बोलू काय? हा. बोल दी चरण, बोल आचो. बजाव, बजाव. पेली तो विनंती दयाळा तो, पेली तो विनंती रे, पेली तो विनंती दयाळा, पेली तो विनंती रे. पेली तो विनंती दयाळा. ए भाई, पेली तो विनंती दयाळा. ए आजूबाजूची हो माझा. ए पेली तो आजूबाजूची पर खोट बनवत. जेरे करता मारे प्यारे बंधूनो, अरे नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. अरे येरे करता ई नासको शरीर छ, येन आपण कोई वेळ किंमत करेनी. कारण के छ मारे प्यारे बंधूनो, ई वेळ आई छ, ई सदारलो वेळ. जागो, जागो, जागेरी वेळ.